राजस्थली कार्यक्रम सुणण वाळा सब भाई बहनां ने अर्जुन सिंह रतनू रा घणा घणा राम राम। आज रा ई कार्यक्रम में बारी है कहाणी री, तो आपां सुणांला आज एक राजस्थानी कहाणी। कहाणी रो शीर्षक है बंधाणी और कहाणीकार है चैन सिंह जी राजपुरोहित। आपरी मीठी बोली, रंग रंगीला तीज त्योहार और रीत रिवाज रे कारण मरुधर देश जग चावो। पण इणरा लोक जीवण में अमल रो रोग इण तरियां लागोड़ो के इणसूं हजारां लोगां रो जीवण नरक बणियोड़ो। ओ रोग ही इण धरा री पहचाण बण गयो। इण रोग रो एक रोगी रूप जी, उम्र 60 रे लगे टके, पण दिखण में 80 पार लागे। भरी जवानी में रूप जी री जोड़ रो जोध जवान नैड़ी दूर में नी हो, पण आज वे बातां कोरा किस्सा बण गया। उण गई बातां ने रूप जी जद याद करे तो आपरा ढीला पड़िया डील ने ताण ने ऊभो कर दे, पण वे बातां अबे गई अर गई बातां ने घोड़ा ही नी पूगे। रूप जी मोटा बंधाणी हा, दाता रे जीवता थकां ही वे पूरा चौखला में चावा अर ठावा बण गया। उणां रे बिना सभा अधूरी भाजती। शादी, ब्याव, मौत, मरतंग, आणे टाणे, पंच पंचायती रे मिस सभा रो बुलायो आव जातो अर रूप जी मनवार रा काचा जग, सबरो मान राखता। बीच सभा में बैठाय ने लोग उणां ने खड़ां रो चार्ज सूंपता। वे मनवार कर कर चूड़ा चूड़ा, हथेली हथेली अर किलोमीटर बणाय ने लोगां ने अमल देवता अर लोगां रो मान राखता, खुद ही उणां री मनवार लेवता। इण तरियां सभावां रे चक्कर में घर रो घरकोलियो बण गयो। रूप जी खुद पांचवीं पढ़ता थकां ही पढ़ाई छोड़ दी। दो छोटा भाई 10वीं में दो बार फेल हो गया। वे दोनों भुजियां रो धंधो करण सारू दिसावर गया परा। घर गवाड़ी री पैठ सूं सगळां रा ब्याव हो गया। दिसावर में आपरो धंधो करता भाई थोड़ा दिन तो रूप जी बाजी ने खर्चो दियो, पण रूप जी री हथाई पर खड़ां रो राज देखता भायां री जोड़ायतां तिजोरी री चाबियां आपरे कंदोरा रे टांकण लाग गई। रूप जी बाजी रे तीन बेटा और एक बाई। पाटवी भंवर सिंह ने छोड़ ने दोनूं बेटा दिसावर में बाणिया री दुकान माथे नौकरी करे। भंवर जी पाटवी और लाडका, वे दादोसा रे जीवता थकां ही उणां रे सागे सभावां में जावण लाग्या। गुड़ पतासा और मीठी गोळियां रे लालच में सभावां में हिलियो तो दादोसा री आंगळियां चाटतो चाटतो भंवर बनोई पूरो बंधाणी हो गयो। 18 बरस री उम्र में ही उण करम फूटा ने एक भाग फूटो मिल गयो और दाता रा एक अमली साथी री बाई सूं उणरो ब्याव हो गयो। घर में खालीपो, ऊपर सूं दो दो बंधाणियां रो खर्चो, गांव में बडेरां रे हाथ रो बणियो मकान धुड़ण लागो। उणमें टीम टाम करण री हालत ही नी। इण कारण गांव सूं थोड़ी दूर पर रूप जी कच्ची पक्की ढाणी बणाय ने रेवण लागा। अबे खर्ची खूट हुयोड़ा रूप जी ने कोई मनजोग साथी ज बुलावे, तंगी रा कुण संगी, पण सभावां बिना रोजीना री खुराक पूरी नी पड़े। रूप जी अबे सभा रो भणकारो पड़ता ही बिना बुलाया ही सभा में जाय पूगता। अबे सभा में गयोड़ा ने बारे तो कुण काढे, पण रोजीना तोळो भर अमल लेवणिया रूप जी ने बिना सभावां रे एक दिन कड़वाकड़ा काढणा पड़ता। दिन भर आंखियां और नाक सूं तो पाणी झरतो ही सो दस्ता न्यारी लागती। सभा में जावता जद सूखा अमल री मनवार री बगत ताको राख ने अमल री डली जेब में घालण लागगा। पण ए बातां लोगां सूं छानी नी रही। इण कारण सभा में बुलावा कम हो गया। जठे रूप जी ने अमल री डाढी मनवारां होती, वठे मनवार छोड़ ने उणां ने देख ने लोग आडी डाढी बात सूं सावचेत रेवण रो हाको पण कर देवता। रूप जी सब समझता, पण वे नेसरमार नकटा होय ने बैठा रेवता। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ा बलवान। रूप जी इण समय रे फेर में आपरे घर री दशा ने देख ने आपरी उम्र रा दिन ओछा करे। वे समझता के उलड़ते पलड़े रो कोई सिरी नी होवे। अबे भंवरू घणो ही 25 बरस रो मोटियार, पण अमल, बीड़ी, तंबाकू, गुटखा सूं भरी जवानी में ही मांझा ढीला पड़ गया। शरीर में करार नी, डील काळो मठ पड़ गयो। कसायां वाळी चौकड़ीदार लुंगी ने फाट्योड़ी बनियान पहरियोड़ो घर में पड़ियो रेवे। खर्ची खूट एड़ा हुआ के घर री लुगायां साथे दोनूं बाप बेटा मजूरी में जावे, इणसूं ही घर री गाड़ी चाले। पण केवत नी के आंधा री माखियां राम उड़ावे। सो रूप जी ने भंवरू ने एक टेंट हाउस माथे काम मिल गयो। मौका माथे अमल डोडा री सभा भी करणी पड़े, इण बिना तो सभा अधूरी बाजे। बडेरां री रीत निभावता भले ही दिवाळिया हो जाओ, पण घर गमाय ने लोग सरावण खातर ओ काम तो जरूरी। भंवर बना पढ़ाई में तो बोदा हा, पण तंबू रा खूंटा ठोकण ने और तंबू रा ग्राहक ढूंढण में खामची हा। सभा में अमल मिल जावे और सभा रे बाद चकाचक जीमण। जमियो काम जाटां री ढाणी, अठे ही आटो और अठे ही पाणी। पछे कुण केवे ब्याव भूंडो? पण लोभ गळो कटावे और लोभ रे कोई थोब नी। जको भंवरू खाली दिनां और आपरे जीसा रे खातर ही ताको राख ने अमल री खुराक मुंडा में और मुट्ठी में जमा कर लेवतो। पण ए बातां लोगां सूं छानी नी री। लोग केवण लाग्या, बाप जेड़ा बेटा निवड़िया। कोई केवतो, अरे ऊंदरा रो जायोड़ो तो दड़ा ईज खोदेला। इण पैठ रे कारण भंवरू ने टेंट वाळो ही धंधा सूं हटा दियो। अबे पाछी वहीज कुहाड़ी और वहीज डांडो। पाछा मजूरी भरोसे दिन ओछा करण लागा। अमल डोडा मिल जावे तो मजूरी जावे, नी तो घरे पड़िया रेवे। आज मरे काल मरे, मरिया मरिया फिरे, खड़ भरियो अमल पीवे तो बनड़ा ज्यूं फिरे। अमल रो बोपारी कोजाराम नगद रुपया लेने माल देवे, पण कोजाराम रूपजी री लियाज राखतो, वो कदे कदे उधार राख लेवतो। उणने रूपजी री ढाणी आपरे धंधा खातर घणी माफिक लागी। आसपास रा ग्राहकां ने माल देने एकांत में आयोड़ी रूपजी री ढाणी आयने रूपजी ने माल देवतो। ढाणी में रोटी बाटी खाय ने ढाणी रे बारले कानी आपरो माचो ढाळ ने सो जावतो और सुबह भाग फाटता ही वो आगला ग्राहकां ने माल देवण ने निकळ जावतो। कोजा रो इण तरियां रूपजी री ढाणी में आवता जावता उणरी कोजी निजरां मरियल धणी भंवरू री जोध जवान जोड़ाई सुगना माथे पड़ती रेवती। स्वभाव सूं हंसमुख और चेटकू सुगना ने ही कोजा री नीयत रो पतो लाग्यो। वा हंसती मुळकती फूंदी रे ज्यूं ढाणी में फिरती रेवती। वो भाभीसा भाभीसा करतो उणरे सागे हेज जतावतो। जतावे ही क्यूं नी, मोलिया री लाडी, गांव री भाभी। एक दिन कोजो अंधारो पड़ता ही रूपजी री ढाणी आय गयो। अमल री मनवार रे पछे सौदो हो गयो। लारला दो बार रा रुपया बाकी हा, जिकरो तकाजो करियो। रूपजी खर्ची खूट होवण री बात करी, पण कोजा पर इण बात रो कोई असर नी पड़ियो। दमड़ी रा लोभी बातां सूं नी रींझे। वो बोलियो, बाजी, ओ अमल कोई म्हारी गायां रा घी दूध सूं नी बणे। नगद नारायण देर ने लाऊं, दो बार उधार राख दिया, अबे वे चुकाओ तो माल देऊं, नी तो थां और कोई जुगाड़ करजो। इतरो कही ने कोजो आपरो थैलो उठाय ने रवाना होण लागो। बाजी उणने कह्यो, बेटी रा बाप, ब्याळू तो कर ले। पण वो ढाणी रे बारे निकळन जावण लागो तो सामे सुगना मिलगी। वा बिलखी होय ने कह्यो, कोजा जी, खाणो तैयार है, वो तो खाय ने जाओ। सुगना री बात रो असर पड़ियो। कोजो आपरो माचो खांच ने ढाळ लियो और उण माथे आडो हो गयो। थोड़ी देर में ही सुगना री नणंद कोजा ने खाणो देगी। कोजो खाणो खाय ने खाट पर पड़ गयो। रात आधी ढळगी ही, चारूं मेर घोर अंधार, आथूणी हवा रा सुसाड़ बाजे। सुगना चुपचाप आपरी कोठड़ी सूं निकळ ने ढाणी रे बारले कानी कोजा रे माचा कने आई। उणरो काळजो फड़के चढ़ियोड़ो हो। वा एक बार ठपकी। वा मोटियार जवान कोजा ने बेसुध नींद में सूतो देखती रही। उणरो काळजो अबे ही धड़का खावतो। वा काठी छाती करने कोजा रो कांधो पकड़ने हिलायो। कोजो एक झटका में जागो। वो आपरे सामी सुगना ने देखने एक बार तो घबरायो, पण पछे वो झट संभळ ने बैठो हो गयो। बोलियो, हुक्म करो भाभीसा। सुगना बोली, कोजा जी, हुक्म करण जोग तो हां कोनी, पण थाने अरज करूं के म्हारा घर री हालत थारा सूं छानी कोनी। थारा बकाया रुपया चुकावण ने अबार नी है, पण थे जाणो के आं दोनों जीवां रे अमल बिना कांई हाल होवेला। इण खातर मैं थाने भरोसो दिलाऊं के ओ घर इतरो गयो बीतो भी कोनी के किणी रा रुपया खा जावे। थाने विश्वास दिरावण ने आई हूं के अगले महीने थारा सगळा पैसा मैं चुकाऊंला। कोजा ने घणा दिन सूं आपरे मन री मुराद पूरी होवती लागी। वो बोलियो, भाभीसा, आप इतरा दियावणा मत हो, आपरे खातर तो मैं जीव देवण ने तैयार हूं। आप रुपया रो सोच मत करो, आपरो हुक्म होवणो चाहिए। आ बात केवतो कोजो आपरी थैली सूं अमल री पोटली निकाळ ने सुगना रे हाथ में पकड़ा दी। सुगना कोजा रो ओसाण जतावती मुळकती थकी बोली, कोजा जी, थारो भगवान भलो करे। कोजो बोलियो, भगवान तो सगळों रो ही भलो करे, पण म्हारो थोड़ो भलो थे भी कर दो भाभीसा। केवतो थको वो सुगना ने बाथ में भर ली। वा एक बार धीमो विरोध करती बोली, अरे यूं कांई करो, कोई देख लेवेला तो कांई केवेला? पण वठे देखणियो और सुणणियो कोई नी हो। हमें कोजो रूपजी ने बराबर अमल पुगावे, उणरे ढाणी रो पग फेरो बध गयो। हमें अमल री कोई कमी नी, पण ए बातां घणा दिन छानी नी रह सके। भंवरू री बीनणी रो पग बारे पड़ गयो, इणरो पतो घरवाळां ने ही नी, पूरा गांव ने लाग्यो। एक दिन सुगना री सास उणने समझावती थकी कह्यो, देख बीनणी, थारो धणी बीमार माचा में पड़ियो है और थूं सज धज ने तनका करती मत फिर बेटा। घर देख ने हालणो और माटी देख ने मालणो, घर री इज्जत रो ध्यान राखणो। पण सुगना अबे घर री थळेटी डाक ने खासी आगे निकळगी ही। वा जवाब दियो, बाबूसा, थाने तो म्हारा न्हावणा धोवणा और पैरणा ओढ़णा में ही तनका लागे, तो इणरो म्हारे कने कोई इलाज नी है। रूपजी और भंवरू ने ही कोजिया रा बदलिया रंग ढंग और सुगना रा हाव भाव सूं सब समझ पड़गी ही, पण वे दोनूं लाचार हा। घणा दिन तक वे इणरो उपाय सोचता रिया। एक रात रूपजी सारो माजरो सह निजरां देख लियो। देखता ही डील में झाळ झाळ फूटगी, पण कोई गतागम नी बैठी। वे आपरा माचा माथे माथो पकड़ने बैठ गया और रोवण लागा। रोवता थका उणां ने उळझो आ गयो और वे धांसण लागा। डोकरा रो खेंखारो सुणने सुगना कोजा कने सूं चुपचाप आपरी कोठरी में आईने सूईगी। दसम रो चांद आथम रियो हो और रूपजी आपरा माचा पर बैठा आपरे बालपणा और जवानी रा दिन और आज री घड़ी याद करता माथो धुण रिया हा। आप कमाया कामड़ा, किणने दीजे दोष। ए बातां सोचता रूपजी बाजी आपरे अमल रे हंडिया में बच्योड़ा अमल रा खारा खेरो सगळो आपरे मुंडा में उंदाय पाणी रो गुटको लियो। आपरा झूंपा में खसोलियोड़ो बडेरां री टेम रो काट खायोड़ो खांडो लाय ने आपरे सिराणे रख दियो। वे बार-बार आडा पड़ता अर बैठा हो जावता अर रात ढळण री बाट जोवण लागा। सुबह दिन उगता ही हाको फूटो, घणकरा लोग भेळा हो गया। ढाणी रे बारणे माचा पर कोजिया रो माथो धड़ सूं अळगो पड़ियो हो अर पागती काट खायोड़ो खांडो अर उधड़ियो म्यान पड़ियो हो। रूपजी बाजी माचा पर घोड़ा बेचने सूता हा अर सुगना घूंघटा री बारी सूं सगळो कोतक देखती थर-थर धूजती ऊभी ही। बार आप सुण रिया हा कहाणी बंधाणी। कहाणीकार हा चैन सिंह जी राजपुरोहित। और ईरे साथे ही आज रे ई कार्यक्रम रो बगत पूरो वियो। कार्यक्रम रा प्रस्तुतकर्ता श्रीमती चित्रा पुरोहित अबे अर्जुन सिंह रतनू ने इजाजत दिराओ। राम राम।